ए लखत थारे नाम री। लखत थारे नाम री, मने मोड़ी पड़ी रे पिछाण। एक कई दिन बीत्या एक कई दिन बीत्या बालपणा में, धणी मारा कई दिन बीत्या अणजाण, अणजाण, अणजाण। लखत थारे नाम री मने मोड़ी पड़ी है पिछाण। कई दिन बीत गया बालपणा में रे, कई दिन बीत्या अणजाण। जको बना रे बारे में जाणे है, बीरे बना लीला लेर करे साहब। आज 200 साल पहला जकी टेम में भवता सिद्ध दादो प्रगट्या और बीरे बाद में नखत बना प्रगट्या, तो कई लोग बना रो प्रसाद को लेवता नी साहब। के नुआ नुआ देवता प्रगट्या है, आवे नी धोकावेला। आज बना री असीम एड़ी कृपा है, जको भारत नहीं, भारत रे कोणे कोणे, हर गांव, हर शहर, हर गली, हर चौराहे, ढाणी ढाणी में बना रा मेला लागे है। और बना खाली सर्प बिच्छू बांडी खावड़ा ने ई बचावे कोनी है साहब, वो तो भले चुंगी में ही है आपरे लिए। बना कैंसर जैड़ी बीमारी आवे है, जका रा ही दुख बना पल में दूर करे, खाली एक भभूति हूं। तो चमत्कार ने ई दुनिया नमस्कार करे भाई जी साहब। तो लूणे गांव रा भीखजी नाई सैन भक्त जका ने आ छावली बणावड़ी है और कवि छावली में कांई गुणगान करिया और कांई केवे देखिए। हे हंसला रे, हे हाली मारा या चला, हे धूणे वाली रे। छावली में विशेष म्हारो निवेदन है, ए बाबूजी बैठा है नी छत्ताला, जका आगे म्हारी प्रार्थना है कि एक बार बना री हाजरी लगा दो, तो म्हारो गाणो सफल और थारो अठे आणो सफल हो जाए साहब। का गलत है साहब? क्या बात, बहुत बढ़िया। हाँ, तो एक बार बोलो नखत सिद्ध स्वामी जी महाराज की। हे हंसला कोनी कोनी रहो। बाबूजी वास्ते जयकार बोलो यार। बोलो नखत सिद्ध बना। हाली रे मारा हंसला, हाली मारा मैया, हाली मारा हंसला। भवदासी दीवाना की, बोलो भवदासी दादे की जय हो, जय हो। बहुत बहुत धन्यवाद। जका जका भक्त ई छावली ने बड़ी प्रेम सुणी है और जका जका जयकार लगाई है, जकां रो धूणे रो धणी सदा कष्ट दूर करे। और जका बोली है, कई म्हारा हाथे कोशिश ही करी है, जकां री मनोकामना पूर्ण करे साहब। और कई प्रार्थना करी है, भले ही नहीं बोलिया, खाली साज-बाज खानी देखण लाग जाए को भाई, भरत जी हूँ जचियो कोन ऑर्गन, काल बी में लाग जाए साहब। तो बांरी भी मनोकामना बना पूर्ण करे, क्योंकि दिन भर रो गमोड़ो और आथणे घरे आ जावे नी, बिने गमोड़ो कहवे कोनी साहब। तो बहुत बहुत धन्यवाद। और 100 रुपया ई छावली में बड़े भाव बड़ी आस्था हूँ सुनील भाई बड़े प्रेम हूँ भेंट करिया है, बना आंरी मनोकामना पूर्ण करे, सदा कष्ट दूर करे। बोलो करनल मात की, देसाण धाम की जय हो, जय हो, जय हो। एक छोटो सो भजन। क्या बात है, बहुत बहुत धन्यवाद साहब। 100 रुपया किशन दान जी रतनू वांरी तरफ सूं आज ई नगद बना रे जागरण में और बना री छावली में बड़े भाव भेंट करिया है। बना आंरी मनोकामना पूर्ण करे, माँ करणी सदा कष्ट दूर करे। बोलो करनल मात की। तो एक भजन छोटो सो, एक छावली माँ शक्ति करणी माता री और बीरे बाद में आप आगे, सब रे आगे निवेदन है, क्योंकि दूर जाऊं आपां रे बीच में पद्माराम जी आवड़ा है, आंरा भजन सुणां और बीरे बाद में मौको लाग्यो तो आपने जरूर सुणाऊं।